जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संध्या तिवारी। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह ह दुर्ग म आज एक आम सभा ला संबोधित करत कहिन हे कि केंद्र के मोदी सरकार के पाछू 9 बछर भारत के उत्कर्ष अउ गरीब कल्याण के साल रहिस हे। ओमन कहिन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र के एनडीए सरकार ह पाछू 9 बछर म गरीब मन के कल्याण बर आने-आने काम करे हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह अपन दुर्ग प्रवास के दौरान पंडवानी गायिका पद्मश्री उषा बारले ले उंखर घर जाके भेंट करिन। केंद्रीय पंचायत अउ ग्रामीण विकास राज्य मंत्री गिरिराज सिंह ह कहिन हे कि राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन के तहत महिला मन के आमदनी बढ़ाए बर राज्य के हर जिला म एक आदर्श पंचायत बनाए जाही। रईपुर म ग्रामीण विकास अउ पंचायती राज विभाग के अधिकारी मन के संग समीक्षा बैठका म ओमन मनरेगा के अंतर्गत मंजूर काम मन ला आजीविका मिशन के तहत करे के निर्देश दीन। केंद्रीय इस्पात मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया काली 23 जून के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले दल्लीराजहरा खदान म सिलिका रिडक्शन प्लांट के उद्घाटन करही। भिलाई इस्पात संयंत्र म लौह अयस्क के आपूर्ति बनाए राखे बर दल्ली म मौजूदा संयंत्र के संग ये नवा संयंत्र करीबन 150 करोड़ रुपया के लागत ले स्थापित करे गे हे। रेल यात्री मन के सुविधा ला देखत पटना सिकंदराबाद के बीच समर स्पेशल ट्रेन के अवई जवई अवइया 1 सितंबर तक बढ़ा दे गे हे। राजस्व संबंधी मामला के निराकरण बर रायपुर जिला के जम्मो तहसील म विशेष शिविर लगाए जाही। पहिली शिविर 24 जून के धरसीवा म होही। वाराणसी म राखे गे काशी अंतर्राष्ट्रीय कला प्रदर्शनी अउ प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के दिव्यांग युवा राकेश कुमार साहू ह विशेष पुरस्कार हासिल करे हे। अउ प्रदेश म मानसून जल्दीच पहुंच सकत हे। मौसम विभाग ह दंतेवाड़ा अउ बीजापुर जिला बर येलो अलर्ट जारी करत जिला के कुछ एक जगह म गरज चमक के संग भारी बरसा के संगे संग गाज गिरे के चेतावनी दे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।